माथा बहिलल पिया के जेब में सलाही बमिलल मायर देखी के माथा बहिलल पिया के जेब में सलाही बमिलल छोटा की ननदिया से सखी खुलल न कराज बा छोटा की ननदिया से सखी खुलल न कराज बा पता चलल हट सोइया मोर लड़ी कइए से ना समाज बा पता चलल हट सोइया मोर लड़ी कइए से ना समाज बा मायर पियावा चोरा छुपा के रोज करत रहे ना सारे एही से सोचत रही उनका दहिया के काहे बिगड़त दासारे मायर पियावा चोरा छुपा के रोज करत रहे ना सारे एही से सोचत रही उनका दहिया के काहे बिगड़त दासारे जननी होगा जाके उनका पहले से रियाज बा जननी होगा जाके उनका पहले से रियाज बा पता चलल हो कि सोइया मोर लड़ी कइए से ना समाज बा पता चलल हो कि सोइया मोर लड़ी कइए से ना समाज बा जरिए से संहतिया पिया के बावे का दो गलत रे सूरज सूर्या धरे कंधनंजय धैले बना सके लतरे अरे माई जरिए से संहतिया पिया के बावे का दो गलत रे सूरज सूर्या धरे कंधनंजय धैले बना सके लतरे स्टूडियो दिल्ली।